आदिवासी लाइव टीवी कर दर्शक मन के इस समय में हमने स्वागतम जानत है हमने कर आदिवासी लाइव टीवी कर बिखरे एक हाईखात में। और आज मैं आके उपस्थित है हमने कर जे एपीसीसी कांग्रेस कर स्टेट लेवल कर यूथ कांग्रेस कर हमने कर एक कार्यकर्ता यहाँ उपस्थित है और उनकर से हमने कांग्रेस कर एबार 21 कर की परिकल्पना है, तो उनकर से जाने के तो बायदो को मैं हमने कर लाइव टीवी में स्वागतम जानत है बायदो। और मैं एक इलेक्शन जेनटा 2021 कर आवत है, उनकर की प्रतिक्रिया है? सबसे पहले तो मैं बोलबो जे हानिकेर कांग्रेस दल से जी प्रतिक्रिया है, এটা খুব সুন্দরভাবে हमनी पूरा চলিয়ে है हमनी जोरदार से जे 21 में हमनी निश्चय जय पराबहन करबो बोल के। इस समय में हमने देखे पावल जाएला जे जिस समय में 2016 सन में कांग्रेस के जे स्थिति रहे, जे चाय बागान गिला में उतना एक डेवलप नहीं करलक बा चाह श्रमिक जे हमनी के रहे जे उ सब के समाधान नहीं करलक बोल के एक बड़का अभियोग उठेला। और ये क्षेत्र में आज बीजेपी सरकार भी आई के एक ठो बात स्पष्ट करलक जे चाय बागान के जे क्षेत्र में रहल आदिवासी संप्रदाय के एक ठो नया अच्छा दिन आनबो, परिवर्तन दिन आनबो, বা ইকের সম্পর্ক में কি বলবে? মই তো প্রথমে এটাই বলে খুঁজেহি যে কংগ্রেস সরকার থাকার যি আগে কংগ্রেস সরকার যি যখন রহে, তখন নিশ্চয় हमनी চাহ জনগোষ্ঠীকে মানুষকে বহুত দেখতে রহে আর বহুত সা সুবিধাগিলা সব দিতে রহে। কিন্তু আজি के नेतृत्वाधीन बीजेपी सरकार में बीजेपी सरकार हमनी के राइज के চাহ জনগোষ্ঠী মানুষকে যি আশা আকাঙ্ক্ষা, যি প্ৰতিশ্ৰুতি দের হয়, ওইগুলা ক্ষেত্র में আজি বিজেপি সরকার বিফল হয়ে আহে। কারণ আমি সবাই জানি, সব জনগোষ্ঠী মানুষ জানে है, हमनी के चाह बागान के लोग गिला আজি कितना सोनारी समष्टि में बहुत पॉपुलेशन है हमने के चाह जनगोष्ठी लोग। কিন্তু এই চাহ বাগান के লোক গিলাকে সদায় প্রত্যেকটা ক্ষেত্র में বিজেপি সরকার ঠগি আহে, ঠগবাজ কৰি আহে। আজি যিগিলা প্ৰতিশ্ৰুতি দেৰ, প্ৰতিশ্ৰুতিগিলা কখনো পূরণ করে গেলে নাই পারলে। तो ये समय में मैं और एक तुमनी के सामने मैं बात रखे के लिए খুঁজে थी যে আজ যদি हमने দেখবই হলে আজ যেটা बीजेपी হোক বা कांग्रेस হোক, एजीपी হোক, नया नया दल भी এখন आवत है और सबका स्थिति एक ठो है कि जे हमने के जे आदिवासी चाय बागान के क्षेत्रों में उमन के जे हमने के आदिवासी के जे माने समस्या जे जैसन कि माटी पट्टा के समस्या है, आज भी बागान के जे पाटर गिला है, आज भी ओकर একটা दुरवस्था है बा आज भी हमने के चाह श्रमिक मन जे 350 टका जे बीजेपी सरकार देबई बोल रहे, लेकिन आज तक वो वादा के वादा हिसाब में रखले। तो इठिनटा की तुहनी माने बोले के खुजबा नाকি যে ইকের में कोनो बीजेपी कोनो हमनी के चाह श्रमिक के संगे कोनो खिलवाड़ करो? নিশ্চয় চাহ বাগানকে আদিবাসী जितना মানুষ আছে, সবকার সঙ্গে এই বিজেপি সরকারটা আজি খিলবাড় করিয়া है और सब सब মানুষ के ठगिया है। जे चाह जनगोष्ठी মানুষ গিলা बागान में काम करके जी जियाया है, दुखिया परियाल राय जी जितना মানুষ सब जियाया है, सब काके भावेला भोट बैंक बोल के व्यवहार करले। और भोट बैंक बोल के व्यवहार करी के और सब जी आगंतुक जुआ निर्वाचन में जी प्रतिश्रुति दे रहे, हानि के दिन हमनी के हाजिरा বৃদ্ধি করব बोल के, लगे हानि के भूमि पट्टा प्रदान। आज যেটা हमनी के चा बागान के स्थिति सबसे भयानक स्थिति बोले के लगी, आज के तारीख में हमनी के जे 167 में जे हाजरा में आज हमनी के चा श्रमिक मन काम करत है, सबसे दुर्भाग्यजनक बात लगे। और इस समय में बीजेपी सरकार के घोषणा के हिसाब में जे हमनी के आदिवासी मन के जे विकास करबो লাগিছিলে, চাহ শ্রমিকের হাজিরা বৃদ্ধি করবো লাগিছিলে, लेकिन এখন निर्वाचन के आगे हमने আগ মুহূর্ত में বিভিন্ন আঁচনি আইনকে हमनी के চাহ শ্রমিকের মাঝে একটু মানে বিভ্রান্তি সৃষ্টি করে के प्रतिक्रिया करत है, तो इकेर में की बोलबो? এই এটা সত্য কথা, বিজেপি চৰকাৰ যিটা লাগে ঠগবাজ চৰকাৰ আৰু ধিক্কাৰ জানাই সেই বিজেপি চৰকাৰকে। যিহেতু হানি সবাই জানেলা চাহ বাগান के लोग गिला কিছুমান हमनी के अधिकार है, এই अधिकार क्षेत्र में बीजेपी सरकार राजनीतिक क्षेत्र में भी हमनी के चाह জনগোষ্ঠী মানুষবিলাকে প্ৰতাৰণা কৰি আহে। हमनी के যি চাহ বাগান के 351 টকা দৰমহা বৃদ্ধি কৰিব বুলি ওটা আছে, বিফল হৈ কে আহে। हमनी के ভূমি পাট্টাৰ প্ৰদান কৰিব বলকে যি প্ৰতিশ্ৰুতি দেৰ হয়, প্ৰতিশ্ৰুতি বি আজি বিফল হয়। আৰু বিভিন্ন ৰকমৰ চাহ বাগান के স্কুলগিলাকে চব চৰকাৰীকৰণ কৰিব বল হয়, ওগুলাছে বিফল হৈ আহে। আৰু ৰাস্তা পদূলিতো বলে গ'লে বাদেই আহে। এখন সবাই ৰাইজ জানে, চাহ বাগান के লোকগিলাকে যি ৰাস্তা 1 কোটি টাকা আঁচনি দেৰ হয়, এই আঁচনি में भी हमनी के दुर्नीति चली है बोल के हमनी भावे। तो इस समय में मैं और एक बात तोहनी के सामने रखे के लिए खुजिया ही जे 2000 हमने के 21 के आगे যেটা हमने के यहाँ যেটা कांग्रेस में যেটা हमने के उपनिर्वाचन में हमने देखे गेली जे हमने के यहाँ के एक सुशील छुरी सर के यहाँ प्रार्थित्व देवल जाय रहे और एखन। कांग्रेस के की स्थिति है कि हमनी के चाय बागान क्षेत्रों में हमनी के जे कैंडिडेट मन के की एबार देख ले स्थिति है। হা, নিশ্চয়। हमनी দলকে যি সিদ্ধান্ত, নিশ্চয় দলে সুচিন্তা কৰিকে নিশ্চয় দলে একটা সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰি আহে। আৰু যোৱা উপ নিৰ্বাচন में भी हमनी के চাহ জনগোষ্ঠীকে প্ৰাৰ্থিত্ব দে ৰহে আৰু হোৱা চাহ জনগোষ্ঠীৰ প্ৰাৰ্থিত্ব দিয়াৰ কাৰণে আজি ভোটৰ ব্যৱধান নিশ্চয় হানিকে বাঢ়লে। আৰু আগন্তুক 21 নিৰ্বাচন में हमनी के চৰকাৰ, যিহেতু কংগ্ৰেছ দলকে যি চৰকাৰ हमनी के আহে, আৰু নিশ্চয় ওসব উপর লেভেলে চিন্তা চৰ্চা কৰিকে हमनी के চাহ জনগোষ্ঠী মানুষকে প্ৰাৰ্থিত্ব দে বলকে हमनी আশাবাদী। और एक ठो प्रश्न है कि हमनी के जो चाय बागान क्षेत्रों में 119 ठो स्कूल देबे बोल के बोल रहे हैं। आज हमनी के यदि देखे के जाबे, आदिवासी के डेवलप करे के होले से जे स्कूल के जे बाधा कर रहे हैं, आज के तारीख में और एखन इलेक्शन सामने आहे और ये इलेक्शन के सामने में कि स्कूल मान के जे देख ले बाधा रहो, वो बाधा के विषय में की बोलबे? আজি দেখেকলে গেলে হানি চিন্তা কৰিব কৰেকলে বিষয় লাগে। টিভি, নিউজ পেপাৰ পত্ৰ আমি সবাই জানিহি যে এই বিজেপি সরকার এই নিৰ্বাচন আসি আহে যে নিৰ্বাচন, আগন্তুক নিৰ্বাচনকে যি দুই একদিনকে আগে বিভিন্ন আঁচনি ঘোষণা কৰি আৰু বিভিন্ন আমনিকে যোৱা নিৰ্বাচন में, উপ নিৰ্বাচন में আৰু এমপি নিৰ্বাচন में भी সব একটা বস্তু ঘোষণা কৰে, স্কুলগিলাকে হানিকে যেतना স্কুল আহে সোণাৰী সমষ্টিৰ স্কুলগিলাকে চৰকাৰীকৰণ কৰিব, হোটামে বি বিফল হ'লে, বিভিন্ন আঁচনি ক্ষেত্র में সব বিফল হ'লে। আৰু অনাগত দিনগিলা में আৰু অসম निर्वाचन के टाइम में বিভিন্ন আঁচনি ঘোষণা কৰি বলকে আমি জানি। এই समय में मैं বাইদেউকে हमनी के जोनटा भारतवर्ष में आज के तारीख में একটা सबसे डांगर हादसा একটা हमनी गम पाही, जोनटा उत्तर प्रदेश के हाथरस में যেটা ঘটনা হয়, वो घटना में आज যে সম্পূর্ণ একটা গম পাওয়া গেলে যে বিজেপি নেতৃত্বাধীন থাকা কেন্দ্র হোক, রাজ্য সরকার और जे हमनी के जे महिला ठुके जे रेप करल जाय रहे, उस समय में आज ई बात तक फोकस हो है जे उस समय में बीजेपी सरकार वो न्याय देख कर खतरे में विफल हो है और जे उके प्रोटेक्शन करे करने योगी सरकार लाग रहे। एकर संपर्क में हमनी के आदिवासी महिला के उद्देश्य में तो की बोलबे? মই একটা কথা বলে খুঁজি, যিহেতু হামনির একটা নারী লাগি, নারী হিসাব মে একটা কথা বলে গেলে আমি নিশ্চয় চেষ্টা কৰি আহি যে নারী যি বিজেপি সরকার বেটি বচাও বেটি পঢ়াও যি স্লোগান দে রহে নির্বাচন के टाइम में, আজি এই বিজেপি সরকার ধিক্কার যেন হে। ও বিজেপি সরকার বেটি বচাও বেটি পঢ়াও যি স্লোগান ভাষণ में মানুষকে ভোট কাঢ়ি কে ले রহে, আজি প্ৰত্যেক নাৰীকে দেহ অচন ব্যৱসায় হিচাপে ব্যৱহাৰ কৰিকে ভোগ যি ভোগ অচকে প্ৰতাৰণা যি ভোগ অচ ভোগ বলকে ভাবিকে ভোগ আদায় কৰে হেন। কিন্তু আজি এই বিজেপি সরকার আর ইউপিএ সরকার নিশ্চয় একটা কথা জানেক লাগি, নারীকে উপরে যি নারীকে ক্ষেত্র में যি সব কৰি আহে, এটা নিশ্চয় ঘৃণনীয় কাম আৰু ধিক্কাৰ জানাহি। বিজেপি সরকার বেটি বচাও বেটি পঢ়াও যি ভাষণ দেকে অচল ভোট কাঢ়ি কে ले रहो ৰাজ্য से, আজি বেটি সুৰক্ষিত নহয়, অসমকে বেটি সুৰক্ষিত নহয়, দেশকে বেটি সুৰক্ষিত নহয়। আজি আমনিকে চাহ বাগানকে বেটি সুৰক্ষিত নহয়, চাহ বাগানকে ল'ৰা ছোৱালী আজি সুৰক্ষিত নহয়। এই ক্ষেত্ৰ में বিজেপি সরকারকে আজি ধিক্কাৰ জানাহি, যাতে আগন্তুক দিন में এই যে আজি যি ইউপিএ में যি ঘটনা ঘটলে, এই ঘটনাৰ কাৰণে আমি ধিক্কাৰ জানাহি, যাতে নাৰী উপৰে এনেকৈ অত্যাচাৰ কৰে, নাৰীকে ঘৃণনীয় ধৰ্ষণ কাণ্ড ইতি শীঘ্ৰে বন্ধ কৰিব লাগে। কাৰণ বন্ধ নাই কৰিলে আমি সঁচাকৈয়ে আমি এই চৰকাৰকে আগন্তুক দিন में আমি কিরকম চাহ বাগান के लोग बोल के भारतवर्ष के लोग কিরকম অশোক আগন্তুক নির্বাচন में এই প্রতি উত্তর দে बोल के হানি भाभी। इस समय में हमने बाइदो से हमने बहुत बात मान के जान पाली जे 2021 सन के जे परिकल्पना है, कांग्रेस के स्थिति की है, ये विषय में भी गम पाली। और हमने के चाय बागान क्षेत्रों के भोटटा बार बीजेपी के शासन में नहीं जाए के जे हमने के प्रतिक्रिया प्रकाश करे। तो ई ठिन से हमने आदिवासी लाइव टीवी के सब दर्शक मान के हमने और भी ऐसा ऐसा न्यूज़ मान के तुहनी के सामने रखबो बोल के आदिवासी लाइव टीवी से सोनारी से अनिल सोना के रिपोर्ट। जोहार।